बहुत ही सुंदर ढंग से हमारे जो यादव बंधु हैं, बहुत ही अपनी एक लाठी और सर पर बहुत ही कौड़ी बांधे हुए जो मयूर पंख लिए हुए हमारे जो आज के मुखिया हैं, पहुना है, उसको ससम्मान एक भाव के रूप में परिणत हो चुकी है। आज ये मुड़िया गांव एक ब्रज धाम लग रहा है। बहुत ही सुंदर शोभायमान जो दृश्य परिलक्षित हो रहा है। ऐसा ही भगवान श्री कृष्णचंद्र ही जो है वृंदावन, मथुरा, ब्रज में ऐसा ही अपनी लीला दिखाए हैं भगवान श्री कृष्णचंद्र जी। हाँ, साथ ही साथ हमारे जिला के जो पदाधिकारी हैं, परम सम्मानित चंद्रहास जी यादव, अध्यक्ष जिला यादव महासभा बालोद। यही तो प्रेम सगाई है, आमंत्रण पर आए हमारे, यही तो प्रेम सगाई है। और याद करे तो फिर आ जाना। महोदय जी, आपका मंच में सादर सादर सम्मान, सादर सादर पहुनाई है। हमारे बीच इसी क्रम में हमारे विधायक महोदय जी के स्वागत के लिए अगले कड़ी में तैयार रहेंगे। हमारे सर्किल के महिला पदाधिकारीगणों से निवेदन, हमारे सर्किल के महिला पदाधिकारीगणों से निवेदन, हमारे आवत रहिहौ, जावत रहिहौ हमर गरीब के गांव जी, आवत रहिहौ, जावत रहिहौ हमर गरीब के गांव जी, अउ पातर कनिहा कस तोप देहूं, अउ अमरइया कस छांव जी, अउ अमरइया कस छांव जी। इसी बीच में हमारे बीच में मंचासीन, इसी बीच में हमारे बीच में मंचासीन हमारे जनपद पंचायत के अध्यक्ष महोदय श्रीमान जागृत सोनकर जी के स्वागत के लिए हमारे मंच में विराजमान है और ये हमारे जनपद पंचायत डौंडीलोहारा के अध्यक्ष महोदय हैं, उनके स्वागत। ये हमारे मनकी पंचायत, मनकी पंचायत के सरपंच सचिव फूल लगाकर, गुच्छ लगाकर और प्रतीक चिन्ह भेंट कर हमारे समाज के द्वारा सम्मानित किया जा रहा है। बहुत ही खुशी की बात है। मन सादा है, काकरो मन रंगीन है तो काकरो मन सादा है। आप मन के ताली नहीं ज्यादा, लइका मन के ताली ज्यादा आवाज आता है। भाई, जब भी कोई व्यक्ति के स्वागत होथे तो जोरदार ताली बजाया करो। जी, जो पुरुषों के उपाध्यक्ष जिला कांग्रेस कमेटी बालोद के स्वागत के लिए हमारे जय यादव, जय यादव, जय यादव, ग्राम देवी माली माता की। काय जे गांव आयोजन करबे ते गांव देवी देवता सुमरे लागथे, ये गड़बड़ हो जाए। सर्किल स्तरीय गीता जयंती के पावन अवसर में आज हमर बीच मंच में उपस्थित बहुत ही सम्मान के साथ आज के जिला महासभा के अध्यक्ष बड़े भैया चंद्रहास यादव जी, सचिव बड़े भैया रूपलाल यादव जी, जनपद के अध्यक्ष भाई जागृत सोनकर जी, हमर ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष दाऊ कोदूराम दिल्लीवार जी, विधायक प्रतिनिधि अउ पूर्व मंडी के सदस्य भाई भूपेश नायक जी, ग्राम के सरपंच और प्रथम नागरिक भावना नायक जी, जनपद के सदस्य भाई खगेश ठाकुर जी, चेमन देशमुख जी, भीम कन्हार से आए मातृशक्ति मन घलो बैठे समाज के, रामेश्वरी यादव जी, बिमला यादव जी, धनेश्वरी यादव जी, सुलोचना यादव जी, बहुत ही सम्माननीय हमर वरिष्ठ मार्गदर्शक जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष दाऊ गिरीश चंद्राकर जी, महामंत्री और हमर मीडिया के प्रभारी बड़े भैया केशव शर्मा जी, समाज के संरक्षक आदरणीय जंगलिया यादव जी और ये सर्किल के अध्यक्ष बड़े भैया लखनलाल यादव जी, उपाध्यक्ष ओमकार यादव जी और सचिव महेश यादव जी, गयाराम यादव जी, रामदयाल यादव जी, त्रिभुवन यादव जी, महेश यादव जी, नंद किशोर यादव जी, पोषण यादव जी, भुवन यादव जी, भेलूराम यादव जी, भीखम यादव जी, तीजू यादव जी, राजेंद्र यादव जी, अशोक यादव जी, दुर्योधन यादव जी, सोहन यादव जी, गोपाल यादव जी, मंगलेश यादव जी, भूपेंद्र यादव जी, खम्बन यादव जी, भीखम यादव जी, योगलाल यादव जी, रवि किरण यादव जी, ऋषि यादव जी, गयाराम यादव जी, योगेंद्र यादव जी, उत्तम यादव जी, यशवंत यादव जी, मातृशक्ति श्रीमती प्रीति यादव जी, ललित यादव जी, पेमिन यादव जी, मीराबा बाई जी, केजा बाई जी, अंजनी बाई जी, सुलोचना बाई जी, ललिता बाई जी, या फिर मरण संस्कार में भी हो। अब हमर गौ पालक मन जानथे कि जेन मन बिहनिया ले निकल के हर हर कट कट करत रथे, बेचारा मन सांझ ले जब तक गोधली बेला में गाय मन नी पलटे घर डहर, तब तक दू ठन बाटा ले पर अरोय, झोला में सामान ला धरे, कई झन मन बांसुरी ल बजाथे, खुमरी हे, साजू हे, नोई कथे, नोई ला, तो ये सब ओकर जेन सवांगा हे, फुलेता हे। अब चराय ल गे फुलेता नहीं धरे, कम से कम तेंदू सार के लौड़ी दे देथे हाथ में। तो वो जेन ओकर सवांगा हे, वो सवांगा ओकर बर एक बड़े हथियार। जेन दिन भर बेचारा मन सेवा करथे, संझा जब वापस आथे, ओकर बाद फिर 1 घंटा बाद अपन, तो जेकर जेकर घर दूध दुहाथे, तेकर घर निकलथे, रात में बेचारा वो सब काम ल करथे, तब अपन परिवार के जे लोग लइका हे, परिवार के जे सियान हे, तेकर पेट में दाना पहुंचा के काम करथे। तो अतका मेहनत